अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रका उत पुरन्न धृष्वर्चत अर्चत प्रार्चत ॐ यो वेदां ब्रह्मणो वेदामृतेनामृतां पुरीं तस्मै ब्रह्मद ब्रह्म आयुः कीर्तिं प्रजां ददुः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ शंभवे नमो नमः शंभवे च शंभवे नमो नमः शंभवे च शंभवे च शंभवे शंभवे च मयो भवे च शंभवे शंभवे च मयो भवे शंभवे शंभवे चमयो भवे मयो भवे च चमयो भवे च चमयो भवे च चमयो भवे च मयो भवे च मयो भवे च नमो नमश्च मयो भवे च नमः मयो भव इति मयः भवे च नमो नमश्च नमः शंकराय शंकराय नमश्च नमः शंकराय नमः शंकराय शंकराय नमो नमः शंकराय शंकराय नमो नमः शंकराय च शंकराय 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 मयस्कराय मयस्कराय शंकराय शंकराय मयस्कराय शंकरायेति शंकराय चमयस्कराय मयस्कराय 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 नमो नमश्च मयस्कराय मयस्कराय नमः मयस्करायेति मयः कराय नमो नमश्च नमः शिवाय शिवाय नमश्च नमः शिवाय नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय च शिवाय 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 शिवतराय शिवतराय शिवाय शिवतराय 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 च शिवतराय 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 च नमो नमश्च शिवतराय शिवतराय च नमः शिवतरायेति शिवतराय शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति ॐ सन्तुना समृद्धो भवन्तो महान्तो न गृह्णन्तो तथास्तु वंशोद्भवस्य रेवन्त रेड्डी नामधेयस्य जन्मदिनोत्सवाख्ये कर्मणि दीर्घायुष्याभिवृद्धिरस्तु तथास्तु संपूर्ण आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु तथास्तु यजमानस्य